10वीं 12वीं के फाय फाय। मोर नाम ला ता। तो चलिए शुरू करते हैं। जय जोहार, राम राम संगवारी। संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन करने वाला है नया वीडियो शूट, और वो हरे कॉमेडी वीडियो। तो फुल लास्ट तक बने रहिए, कैसे शूट करना, का चीज़ है तेला। और पूरा हमार टीम है सामने में खड़े हुए, जो कि आप मन ला दिखात हमें, देख सकत हो संगवारी हो। ये पास सब टीम मन बैठे बैठे हो सब झन है, और हमन ह वीडियो शूट करने वाला है। तो बने रहिए शुरू से लास्ट तक के, आप मन ला दिखा, तगड़े से वीडियो बनने वाला है। तो देख सकत हो, जैसे पीछे में मोर सब झन टीम मन बैठे हुए, और आप मन भी देख सकत हो, ये मन दिखात, आप मन देख सकत हो। देख सकत हो, हमन कोन पास है अभी, और हमारा दूसरा शूट होने वाला है। ये दही का है, पेपर में। समाप्त, दूसरा टेक होने वाला है। अब देख सकत हो, ये का करत सागर है, और उती पर सब झन खड़े हुए हैं। और देख सकत हो, हमन पढ़ने वाला है। बताना है तो बने रहे वीडियो में पूरा लास्ट तक के। और गाय आ गया, देख, अरे गाय भगवा रे, गाय भगवा रे। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो। तो हमारा तीसरा टेक भी कंप्लीट हो गया है, और जैसे देख सकत हो, ये पास रहीस हवय, ये मन तो देखत है, और ये बने रहीस, देख सकत हो लड़की। और ओकर बाद है फिर हमारा दूसरा जगह जाने वाला है, तो आप मन मिलत हन और वीडियो फुल तक के देखा। संगवारी हो, वीडियो के डिस्क्रिप्शन में आप मन लिंक मिल जाही इंस्टाग्राम के, और जा दबा के सपोर्ट करे करा, काबर कि शॉर्ट वीडियो वही में आथे, लॉन्ग वीडियो में आथे, और शॉर्ट वीडियो भी एमा आथे, और जरूर सपोर्ट करे संगवारी हो, कमेंट जरूर करे करा। देख सकत हो, जैसे हमन बाइक में जात हन, हमन जात हन दूसरा लोकेशन पर, और बने रहे वीडियो में, और हमारे दूसरा लोकेशन पर आ रहे हैं, अब जाओ वीडियो बनाओ, और संगवारी हो, हमन पहुंच गए अपन लोकेशन में। तो देख सकत हो, जैसे कि प्रीतिया है और कैमरामैन और मैं हूँ साथ में, और हमन हा ये पास सामने वीडियो कर शूट करबो। तो आप मन बने रहा और फुल वीडियो देखा संगवारी हो, तब मजा आने वाला है। और देख शायद तक ये पास लोकेशन है हमार, तो यही पास करबो। हमारा वीडियो पूरा कंप्लीट हो गया और जो कि हमन घर निकलने वाला है और वीडियो में बने रहे फिर लास्ट तक। हमारे पांचवा टेक चालू हो गए हैं, जो कि हमन व्यवस्था कर रहे हैं पांचवा टेक के का का लगने वाला है तेला, तो आप मन ला दिखात हमें। तो देख सकत हो संगवारी हो, हमर टेंट वेंट लगत हे। अब एला का होही, आप मन ला वीडियो में बने रहे तब पता चलही। और कैमरामैन कैसे डायरेक्शन बता, देख सकत हो पीछे। तो वीडियो में बने रही, आप मन ला पूरा पता चलही। हमर तो अब लोहा के टेंट लगने वाला है, बस लग गए, कंप्लीट हो गए, पर्दा वर्दा लगही, फिर आप मन ला दिखात हमें। देख सकत हो डायरेक्टर कैसे देख सकत हो, कैसे वाली जो है। तो संगवारी हो, अभी होइस हे वीडियो कंप्लीट और अभी लगभग लगभग 9 बजने वाला है। देख सकत हो संगवारी हो, 9 बजने वाला है, 9:58 हो गए और अभी वीडियो कंप्लीट होइस हे। तो वीडियो कैसे लगी संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहा, और छोटे मोटे गलती होथे तो आप मन बताहा, ताकि हमन संगवारी हो आगे देरी वीडियो सुधार करबो, अच्छा वीडियो लानबो आप मन के पास। और वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही संगवारी हो। और हमार काम है आप मन ला हंसाए के, और संगवारी हो आप मन के काम है हमन ला सपोर्ट करे के, ताकि हमन नया नया वीडियो आप मन के पास लात रहन संगवारी हो। तो मिलथन नए वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय।